देर होला लेकिन धमाल होला। यही से कहल जाला कि सबर कहल जाला, सबर के फल मीठा होला। तो जी हाँ गाइस, इतना दिन से हमें के इंतजार रहा कि पवन सिंह के अभी तक एगो सावन के भजन ना गीत ना सॉन्ग आए, तो इंतजार खत्म हो गई बा। अब एगो बहुत ही दमदार धमाकेदार तगड़ा बोलबम के भजन लेके आयल बाना, जौन की बहुत ही कमाल के भजन बा, बहुत ही पहले है गाना के सुनी लो। मुहावा बनौले बाड़ू काहे तू डरावाना, अपना बलमुआ के बुझेलू न भावना, खिसिया उतार दोना मुसुकी तुम्हारी दोना। हमार कमाल के बाना, पवन सिंह के गाना रउआ सबके कैसा लगा था कमेंट कर लो अपन प्यारा सा भाई। हमार कुछ समय भइल पवन सिंह के गाना आए आज 2 मिलियन क्रॉस कर चुकल बा। बहुत ही कमाल के ये गाना बा, सबसे हिट बोलबम के ये गाना इस साल के रहे वाला बा। हमें जहाँ तक लगा था यही से कहल जाला इंतजार कर जाला, इंतजार के फल मीठा होला। तो इतना दिन से पवन सिंह के गाना ना आवत वाला आ गाना आयल तो वो बहुत ही कमाल के गाना आ गई, एकदम तहलका मचा दल से पूरा भोजपुरी इंडस्ट्री में आई भक्ति भजन बोलबम के सावन अवसर पर। ये गाना के जौन बोल बा, एक टाइटल बा, ये बा हरियर चूड़िया खातिर। बहुत ही कमाल के ये गाना बा। आई के पवन सिंह के साथे साथे इनमें फीमेल सिंगर जौन बारी वो हमने के भोजपुरी इंडस्ट्री के सबसे अच्छा सबसे बेस्ट सिंगर हमें के शिल्पी राज, अभी के ट्रेंडिंग सिंगर शिल्पी राज गैले बारी, जौन की बहुत ही कमाल के ये गाना दोनों जना मिल के बनैले बालो। मुहवा तू बनौले बारू काहे तू डराव ना, अपना बलमुआ के समझा न भावा ना। अरे बहुत प्यारा सॉन्ग बा भाई, सुन के बहुत ही मजा आवे वाला बा। ये बोलबम में पूरा झुमावे वाला ये गाना बा, कहे मान के ना भाई। ये गाना बहुत ही कमाल के बा, सब के नाची, रउओ नाची, हमू नाचे। सावन में इतना ही गाना के बजावे के बना हल्का मचा देवे के बा, पूरा एकदम झूम उठावे के बा ये गाना से। वैसे ही गाना बा तो भाई हमार देर मत कर लो, जल्दी से जाई लो, गाना के सुनी लो और वीडियो के देखी लो, कहे से कि पिछुआ मत जाई लो, सब इंटरेस्ट खत्म हो जाई। गाइस तो वीडियो कैसा लगा लो, वीडियो अच्छा लगा तो चैनल के सब्सक्राइब कर लो, बेल आइकन के प्रेस कर लो, कहे से कि सबसे पहले आप सबके पास हमारे वीडियो के नोटिफिकेशन पहुंच जाए। अपन प्यारा से एक कमेंट कर लो कि वीडियो कैसा लगा था, और लाइक कर लो और वीडियो को तनी तनी शेयर कर लो। गाइस तो मिलत तनी फिर से वो नया वीडियो के साथ, नया अंदाज के साथ। तब तक हर हर महादेव।